बोलो राम जी महाराज की, स्वर्गवासी आत्मा की। संत कबीर दास जी महात्मा लिख दियो के गुरु बिना मार्ग नहीं मिले, गुरु बिना मिले नहीं ज्ञान, गुरु बिना सेजो धुंध है, चाहे बांचो वेद। गुरु शब्द गुनाव अंधकार रू नाव प्रकाश। घट रे मांयने अज्ञान रूपी अंधेरो हटा और ज्ञान रूपी प्रकाश करता है, वो होता है सच्चा गुरु। नहीं तो गुरु घणा ही वे लोभी ने लालची है, मिल मिल खेले डांव, दोनों हाथ ही डूब जावे, लेकिन बैठ पत्थर की। गुरु महाराज कोई गांव रे मांयने चेलो बणाई लियो, दूसरे गांव रे वास्ते जाव्या, तो गांव बारे निकलता कोई पाळ रे ऊपर आकर जाइके तो एक पाणी रे मांयने रींद रोती रे, बाळ बाळ हगळे ऊपर रींद रे को हरीर हगळो ये जको नीचे। गुरु महाराज चेले ने पूछ्यो, चेला ओ के मामलो है? चेलो कियो, म्हारा आइडिया काम है महाराज, कम कम 1500 रुपया। गुरु महाराज चेले ने कियो, रे चेला जा लिया। चेलो कियो, गुरु महाराज आज तो आ कामळ आवे कोनी, मऊं तिरणो आवे कोनी, आज कामळ है जकी आ थे काढ़ दो, हमके कोई हुई जणा हूँ काढ़ दे। गुरु महाराज झोली झंडा दिया चेले ने, और देखो तालाब रे मांयने तीरता तीरता जार रींद रे में सजना हाथ घाल्यो, रींद रो अठूं हाथ पकड़ ली। एकर गुरु महाराज खंती दे, एकर रींद रो आप कानी खांचे। चेलो पाळ माथे ऊभो ऊभो झांके, मन में विचार कियो के बात काई है। कामळ भारी घणी। कामळ भारी, एक बात काई है, भीजगी मन लागे, गुरु महाराज खंचे कोन। कणी तो कामळ आप कानी खंती दे, कणी गुरु महाराज खंती दे। चेलो पाळ माथे ऊभो हेलो करियो, महाराज, कामळ भीजगी, भारी ऊंडी नहीं आवे तो की कोनी, थे तो पाणी ऊं बारे आजो। कामळ छोड़ दो आगे। गुरु महाराज कियो रे चेला काई हूँ, कामळ ने छोड़े ने तो आधा घंटो हुयो, कामळ तो मने कोन छोड़े, पकड़ बैठ गई, आप कानी खेंचे। कियो काई हुयो? कियो गुरु महाराज, केरा में खरबूजा ढूंढा, आकड़ा में आम, माया में अलूझगा, आपां ने कोनी मिले राम। आ राम नाम री औषधि खरी नीत से खाई, अंग रोग व्यापे नहीं, महा रोग मिट जाई। महा रोग काई के आ राम नाम की औषधि प्रार्थना करने हूँ, आपारो जन्म मरण मिट जावे। और सब मोटो महा रोग है, जणा के राम नाम री औषधि खरी नीत से खाई, अंग रोग व्यापे नहीं, महा रोग मिट जाई। राम नाम री औषधि इन खाया खर्चा नहीं खुटे, इन सजना रात का अंधेरे में चोरी कोनी लूटे। लूटे। जणा संत लिख्यो के आ राम जड़ी चौड़े पड़ी, सब नर खेलो आई, इण मांयने ऊंच नीच को कारण नहीं, जग इन जीते जको ई ले जाए। जणा के जग में गुरु समान नहीं दाता, सार शब्द सतगुरु जी रा मानो सत में जाई समाता। और संत लिख दियो, म्हारा सतगुरु किरपा कीनी, म्हाने जड़ी भजन वाली दीनी, सुतोड़ी म्हारी सुरता जागी, जणा जाग भजन में लागी। म्हारा सतगुरु किरपा कीनी, आ जड़ी भजन वाली दीनी, आ सुतोड़ी सुरता जागी, जणा देखो जार भजन में लागी। ए सजना लागी लागी सब केवे, लागी ना लार लिगार, लगन लागे एक हरि के नाम री, जणा हो जावे सजना कलेजे रे मांयने आरो पार। जणा महापुरुष बतायो के किरे किरे लागी, जणा के राम के लाग लखन के लागी, लागी सीता माई। कोई एक शब्द हनुमान जी के लाग्यो, जणा कूदगा पाणी रे माई। कोई शब्द रंका के लाग्यो, बंका के लाग्यो, लाग्यो सजने कसाई। कोई एक शब्द सौ पटावत गणिका के लाग्यो, कोई लाग्यो मारवाड़ मेड़ता की मीरा बाई। जणा महात्मा लिख्यो के गुरु समान नहीं दाता, पर गुरु सजना भांत भांत का वे। महात्मा लिख दियो, पहला गुरु है मात पिता, रिझ रिझ का ये दाता। दूजा गुरु मंछां दाई, गर्भ मास सूं बंधन छुटाई। तीजा गुरु धरिए नामा, ले ले नाम पुकारे गामा। चौथा गुरु ने शिक्षा दीनी, जगत व्यवहार की रचना कीनी। पांचवा गुरु विष्णु ने कीना, राम नाम का सुमरण दीना। छठा गुरु ने भरम सब तोड़ा, अनेकों से तोड़ एक से जोड़ा। सातवां गुरु सतनाम लखावे, पहुंचा धाम बहुरी नहीं आवे। सात गुरु संसार में सब सतगुरु के आधार, केवे कबीर सुनो भाई संता, हो जाओ भव से बेड़ा। ऐसे संतों की शरण में, जणा के जग में गुरु समान नहीं दाता। आ बात कबीरदास जी महाराज आपरा शिष्य धर्मीदास जी ने लिखी है, धर्मी, जग रे मांयने गुरु समान नहीं दाता। के आ बात क्यों लिखी के धर्मीदास जी जात का बाणिया हा, भारत के मांयने, मध्य प्रदेश के मांयने, बांधवगढ़ जिले रा। एक दिन मन में विचार करियो के आपां हालां उत्तर प्रदेश मथुरा रे मांयने अनेक संत रेवे, कीं दान पुण्य आपां ही करावां। जद धर्मीदास जी मथुरा रे मांयने आया तो अनेक संतां री टोली बैठी और बीं मांयने कबीर साहब भी बैठा। अब धर्मीदास जी मन में विचार करियो कि आपां संतां ने लापसी कर जिमावां, लेकिन ईंधन के रूप में आपां ने लकड़ी जोईजे, लापसी बणावां जणा। पहली टेम रे लाइट वाला चूल्हा होता कोनी, नहीं है गैस होतो। लकड़ी काम में लेवता। धर्मीदास जी अठीने अठीने झांक्या तो सजना एक जगह लकड़ियां पड़ी, बठे जार देख्यो तो लकड़ी रे माथे कोई कीड़ियां लाग। धर्मीदास जी मन में विचार करियो कि आपां संतां ने भोजन ही कराणो, ए लकड़ी माथे है कीड़ियां, अब करां तो करां कांई, और लकड़ी है कोनी, पण अठे कुण देखे, आपां लापसी बणाई काढो, कीड़ियां है तो है, लेकिन आपां फिरां छाने छाने, ऊपर वालो लिखे पाने पाने। धर्मीदास जी चोखी तरह लापसी बणा और भगवान की कृपा चोखी तरह संतां ने है जको जिमाणा स्टार्ट हुया। ए लाइन के मांयने कबीर साहब बैठा, जद कबीरदास जी को नंबर आयो, बीं टेम रे मांयने धर्मीदास जी रो हाथ पकड़ लियो, रुक जा धर्मी, रुक जा। नांव थारो धर्मी, ओ धंधो पाप वाळो। पाप वाळो। एड़ो कर्म क्यों करियो भाई धर्मी? धर्मीदास जी मन में विचार करियो, हूँ जात को बाणियो, बांधवगढ़ को सेठ। आ संतां ने मारो नाम कुण बताए? धर्मीदास जी कियो, महाराज पहली तो आ बताओ कि मारो नाम थाने कुण बतायो? कबीरदास जी कियो, रे धर्मी, ओ बानो लियो ना, एक सच्चे गुरु की शरण के अंदर गया। हे धर्मी, तू कीड़ियां बाळ, आ लापसी जिमावे। धर्मीदास जी मन में विचार करियो के 500 पांवडा दूर बैठा, अन ए कीड़ियां कठे नजर आई, हो सके गुरु महाराज कदी टीपो ही नहीं दे गयो है। धर्मीदास जी कियो, महाराज, ए लेण लेण कई संत बैठा है, जका तो जीमे, थाने भावे कीड़ियां। मने लागे थे जीम रयोड़ा, दड़को कठी दे रयोड़ा, थाने कहूं भावे। कबीरदास जी कियो, धर्मी, हाची बात बताऊं के ए कई संत बैठा ना, ए कई तो घर को लड़ रुयोड़ा है, कई घाटो ले रुयोड़ा है। हैं? मैं ए बानो लियो, एक शब्द लाग्यो रामानंद जी को, और भगवान की कृपा चोखी तरह भजन करां। पहली बता कीड़ियां बाळी कोनी बाळी? धर्मीदास जी हाथ जोड़िया, महाराज बाळी तो ही, पण एक शब्द मैं ही थाने कह दूं के बळी जकी कीड़ियां थे जीवती कर देवो, जद तो मैं ही थाने साचा संत मानूं, नहीं तो महाराज घाटो लेर उड़े थाने मानूं। कबीरदास जी कियो, रे धर्मी, शब्द एक ही लागे है। शब्दां मार्या मर गया, शब्द छुड़ायो राज। इण शब्द की पहचान करी जकां रा सरिया काज। कबीर साहब हाथ जोड़िया, सभी जीवों का कल्याण हो। इतो सजना शब्द कियो, बीं लापसी रे मांयनूं कीड़ियां पाछी बण लंगर बांधी। धर्मीदास जी ने बठे ही ज्ञान हुगो के हे जणा अब भगवान को भजन है, आप वो धंधो छोड़, कियो कबीर साहब ने कियो, आप म्हारा गुरु बण जाओ। कबीर साहब कियो, धर्मी, एक बात सोच लीजे, संतां शब्दां में दोरो चालणो, ओ बेणो खांडे री धार रे, संतां शब्दां में दोरो चालणो। आज एक कीड़ियां ने जीवती देखर तने मन करियो भजन को। धर्मी, हाची बात बताई दूं के तिल कोरा भला, के लेणो तेल कढ़ाई, अध बिचली कूलर भूंडी, बात दोनूं दिनूं ही। के तो करणा जणा चोखी तरह भाव भजन करणा, तू आज कोडायो कोडायो रस्तो पकड़ ले, काल ने वो रस्तो छोड़ देना, तो धर्मी बां बातां में कीं दम को है। धर्मीदास जी कियो, महाराज, आप तो म्हारा गुरु बण जाओ, आज मैं तो थारी शरण रे मांयने ही रहूं। हैं? वे बाणिया जाति का होते हुए भी आपरो धंधो छोड़ और भगवान की कृपा कबीर साहब का शिष्य बणिया, भगवान का एड़ा भजन करिया। आज कबीर साहब की वाणी रे मांयने लेख आवे के धर्मी, जग में गुरु समान नहीं दाता। जणा के काल करे सो आज कर ले, फेर नी आवे हाथां। आपां उम्र घणी आ जावे तो आपां कांई केवां के टाइम घणो पड़ियो, भजन आज कांई काले कर ले। कोई पे भरोसो है जिंदगी को के काल मत है, काल जीवां? 1 मिनट का ही भरोसा नहीं, 1 सेकंड का ही भरोसा नहीं, कल का ही नहीं। अवसर तेरा पल पल में जावे, सूतां ने नींद क्यों आवे। अवसर तेरा पल पल में जावे। आ दिनों दिन माइत जाणे बेटो मोटो हुवे, लेकिन बेटो तो सजना दिनों दिन छोटो ही। हमें तो घणी गिवी थोड़ी रिवी, इमू ही पल पल जाई। हमें नहीं चेतिया तो पछे बेटो माथो धूण रे पिछताई। ई वास्ते महात्मा लिख्यो के काल करे सो आज कर ले, फेर नी आवे हाथां। लख 84 में जाय पड़ांला, भोगांला दिन और रातां। जग में गुरु समान नहीं दाता, सार शब्द सतगुरु जी रा मानो, सत में जाई समाता। जरा महात्मा जी क्यो के वस्तु अमोलक दीवी मारा राम जी। ओ भगवान देखो आपां ने कितो सुंदर शरीर दियो, आप जेड़ो जेड़ो रूप देर आपां ने ईमान के जमारे रे मांयने आया के वे संत सगराम ई राम जी ने भूल्यो कीकर, भूल्या भूंडी होवसी माजनो जावेलो बिखर, बिखर जासी माजलो मिलेला खर की जूण, ऊपर लदेला लूण चाढ़ेला स्वामी शिखर, के वे संत सगराम ई राम जी ने भाई भूल्यो है तो कीकर। ई वास्ते भूलो मती सजना, करो आछी करो बुरी विचारो नाई, कसर पड़े जेड़ी करजो मती इण ओछी उम्र के माई। अच्छो काम करां तो गांव वाले आपां ने चोखी तरह भगवान की कृपा कही भाई आदमी तो आदमी। बड़ी बात है। एक गांव में बाबो जावे जना गांव रा लोग चार चार आंसू पड़े के भाई बाबो तो बाबो या गांव खाली कर गया। जरा हमज लीजो बाबो ही हरग में गया। हरग में गया। एक बाबो जावे, गांव रा होळ ताळियां पीटे के वाह भाई रे, जातो रे तो पापों कइयो, भाई भाई भेळा बैठ जाओ, बाबो कदी कोई हुंदारो हुण दियो कोनी। जरा हमज लीजो बाबे रे नारग रो टिकट पक्को हो गयो है। अठे ही सरग है, अठे ही नरग है। मुंडो अच्छो शब्द बोलो, पाणी ऐसी बोलिए मन का आपा खोई, औरन को शीतल करे पहले आपो शीतल होई, पहले मन आपणो परमोदो पीछे पाउंडो दीजो। आ भक्ति मन भावे तो कीजो, जे ओ माइलो मन ही क्यो नी माने, तो दोष गुरुजी ने मती दीजो। आज आपां राम सती धाम में जावां, हर चीज में राम को शब्द मिले कि नहीं मिले आपां ने? के सब्जी राम पे आपां ने शिक्षा दे दिया कि आपां भी बोलो घर रे मांयने, सब्जी राम, शिरो राम, पूड़ी राम, कतली राम, हर चीज में शब्द राम। एक पुचकारी आपां ही करां, सब्जी दे दां, कतली दे दां, हीरो दे दां। अठे ताईं तो और ठीक है, एक जगह मैं जागरण देवण ने गया, एक भाई जी ले रहा, काई हरसुख जी पुड़िया मेल दूं? मैं क्यो जीवता री मेली काई? हैं? अब पूरी कद मेले? देखो अपनी भाषा को सुधारो। जरा के बाणी ऐसी बोलिए मन का आपा खोई, औरन को शीतल करे पहले आपो शीतल है। जरा केवे वचन पुकार पुकार ने केवे अत करो संतन का साथा। यानी कि अच्छे आदमी की सोबत, जैसे आपां आज सत्संग रे मांयने बैठा हां, तो काले सपनो आए तो सत्संग रो ही आई, इण मांयने आपां ने कोई कोई चीज अच्छी आपां ने सीखने री मिल्या करे। जरा केवे, वचन पुकार पुकार ने केवे, करो संतन का साथा, सेवा बंदगी करो सतगुरु से काल निमावे माता, जग में गुरु समान नहीं दाता, सार शब्द सतगुरु जी रा मानो सत में जाय समाता। जरा केवे के, केत कबीर सुनो धर्मीदासा, मानो वचन हम केता, पर्दा खोल मिलो सायब से चलो हमारे साथा। संत लिखियो, तुलसी इस संसार में धारा देखी दो, धन चाहो तो धर्म करो, मुक्ति राम नाम से होय। कितनी सुंदर बात आपां ने समझाई के तुलसी ने संसार में धारा देखी दोय, के किसी के धन चाहो तो धर्म करो और मुक्ति की प्राप्ति है तो भगवान के नाम का सुमरण हो। अठे आपां ने दोई चीज मिल रही है, एक तो मुक्ति को रस्तो भी मिल रियो है और आपां धर्म को भी रस्तो। अठे आपां 100 रुपया गायां कबूड़ा रे नाम देवां तो भगवान के घर चार गुणा लेखो मिले। के कीकर के 14 करोड़ की संपत्ति आज 700 साल पहली नरसी भगत गरीबां में बांटी है, गौ माता के बेन बेटी में बांटी, लेकिन भगवान देवे लेकिन पाछो चौगणो दिया करे। नरसी के भगवान मायरो कितो भरियो, क्यो रे नरसी, 14 करोड़ की संपत्ति तू गरीबां रे मांयने बांटी, लेकिन मैं देवे लेकिन पाछो चौगणो दिया करां। बोले नरसी ओ बाणकी रे मायरो चार गुणा, 14 का 14, 14 दूणा 28, 14 ती 42, 14 चौक 56 करोड़ रा मायरा भर दिया। वो नरसी भगत है भारत के अंदर, गुजरात के अंदर, जूनागढ़ जिला, काठीड़ा प्रांत, पिता कृष्ण दामोदर दास, माता गोरी लक्ष्मी, पुत्र श्यामल दास, पत्नी जेठू बाई, लड़की नानी बाई। गुरु पीपो जी को शब्द लाग्यो, नरसी संगत पीपो जी री कीनी सुई पर बात अड़ी, 56 करोड़ रा भर दिया मायरा, आप आया खुद हरी, आ सत्संग अमर जड़ी, इरो कोई लाभ लेवे जके नी खबर है। तो महात्मा जी के संगति करजो संत की, प्राणी कई नुगरे सूं काम। नुगरो ले जावे नारगी, बंदा संत मिलावे राम। संत मिलावे राम, ज्ञान री जाजां चाढ़े। है अपना उपदेश नारगी बायर काढ़े। बायर काढ़े नारगी अमर बसावे धाम। संगति करजो संत की पण कहीं नुगरे सूं काम। तो रविदास जी महाराज इस सत्संग ने कितनी मोटी बताई है। ओ मानी जिण दिन संत मिल जाए, वही दिन लेखा में। जय हो। अनंत कोटि संत महापुरुषों की, गंगा माई की जय। नाम राम जी रो लियो, हुंकारा लगावे जकी राम सभा जुगो जुग जियो। महात्मा बड़ो सुंदर लिख्यो। माने जिण दिन कोई ऐसा संत मिल जाए, वो ही दिन आसी लेखा में। के केड़ा संत, ऐसी संतों की सत्संग मिल जावे, वो दिन आपां रो आज गिणती रे मांयने आवे। जणा के केड़ा संत, ढाई अक्षरां रो शब्द है, स नाम शीतलता, आदो न आवे बीरो नाम नम्रता, त आवे बीरो मतलब त्याग, यानी कि जके रे कने शीतलता है, जके रे कने नम्रता है, जके रे कने त्याग है, काम क्रोध मद लोभ अहंकार का त्याग है, वो सज्जना होता है सच्चा संत। ऐसा संत हुए थे, नाई परिवार के मांयने सेनजी हुया, भगवान की एड़ी भक्ति करी, कोई थाईलैंड अमेरिका में कोनी हुया। बे सेनजी महाराज नाई परिवार के मांयने हुया, भारत के मांयने मध्य प्रदेश, बांधवगढ़ दामाखेड़ा करके गांव, विक्रम संवत 1347 बैसाख बदी 12, तुला लगन बण मेरू गोत्र के अंदर जन्म हुआ था। नाम चैनसुख, पिता श्रीचंद्र, माता गजला, पत्नी सुशीला। गुरु रामानंद जी को शब्द लाग्यो, सेन भगत घर संत पधारिया, उठ मिल्या नर और नारी, चरण खोल चरणामत लीना, हिरदा में हेत हुया भाई, बिणजारी ज्यांरी ममता डोले, समझ्या सांसो है नाई, राख लो भरोसो राम जी रो, जे राम जी रूठ गया तो आपां करांला। ऐसी सेनजी की भक्ति देखी, भगवान खुद ने विष्णु ने सेनजी की रूप बणा पर राजा री कोढ़ झाड़ दी। आधी रात पोर का तड़का सेन रूप हरि के धारियो, हरि का हाथ लग गया राजा रे, जणा कंचन काया होगी सारी। ऐसे संतों की शरण में जाने से सज्जना आपां रे करोड़ पापां री निवृत्ति हो जाए। जणा रविदास जी महाराज की भारत के मांयने उत्तर प्रदेश काशी का चमार जाति का संत हा। पिता रो नाम रघु, माता रो नाम कर्मा। गुरु रामानंद जी को शब्द लाग्यो। बे भगवान का भजन करता, आपरी कुटिया रे मांयने झुग्गियां बणावता और भगवान का भजन करता। एक दिन काशी का ब्राह्मण देवता कोई गंगा जी जावे। रविदास जी की कुटिया कने ही है। रविदास जी कियो, ब्राह्मण देवता हिद जाओ? कियो, मैं गंगा नहावणे जाऊं। महाराज बड़ी कृपा कर दी, गंगा है म्हारे धर्म की बेन। थे दड़ो बेन कने जाओ जणा एक कोई चीज दूं जकी म्हारी बेन ने देणी है। ब्राह्मण देवता कियो, ओ देर काई दे, कोई पगरखियां दे लो, जूतियां बणावे। और ई कीं देवणे लागे कोनी, मन की कोनी, आपां ले लो, एक दो रसम पे। अब देखो, ब्राह्मण देवता ने रविदास जी एक सोने रो टको दियो, लो ब्राह्मण देवता, म्हारी बेन गंगा ने देणो है। ब्राह्मण देवता मन में विचार करियो, जात को चमार, ओ होने रो टको, वो आपां रे काम आ जाए, आपां बटके ने पाणी में नाखां। हाँ। अब ब्राह्मण देवता कियो, बिल्कुल संतां, मैं ओ थारो टको पक्को बेन ने पकड़ाई दे। अब देखो, राम राम करता ब्राह्मण देवता पूग्या है गंगा जी। चोखी तरह नहावणे लग गया है। ब्राह्मण देवता होच्यो के चोखा नहां जणा तो आपां चोखो पाप उतर जाए। लेकिन संत काई लिख दियो, तन धोया पण मन नहीं धोया, तन ने घणई खंकोळ खंकोळ धोया, बीज बबूली रा बोया, जणा आम कठा सूं आया। बीज आपां बोवण को बोवां पछे भावे आपां ने आमा सज्जना, बठे गुळा ही लागी, पतबड़ी लागी, बठे आंबो लागे कोई। तो कहणे रो मतलब काई है, बीज बोवण को काई कि आपां चोखो कर्म करां, वो पेड़ आंबो है, और बोवण को आपां बुरो काम करिया तो वो बोवण को पेड़ आपां बोरिया, लोग जाओ जणा ताळियां भले पीटो, लेकिन आंख्यां में आंसू आवे को। ब्राह्मण देवता चोखी तरह नहा परा पाछा रवाना हुया। गंगा आकाशवाणी करी, ब्राह्मण देवता किस जगह आया? कियो काशी आया। कियो काशी रे मांयने एक म्हारो भाई रेवे रविदास जात को चमार। ब्राह्मण देवता कियो आकाशवाणी हुई है जठूं टको जाए पक्को। जाए पक्को। कियो बिल्कुल है। तो म्हारो भाई कोई काशी आवे जणा कीं न कीं देर भेज्या करे। अब ये थे आया जणा मने कीं आस ही जणा कीं न कीं भाई दियो लो। कियो होने रो टको दियो। तो महाराज पाछो कीकर ले जाओ? कियो भाई कियो गंगा ने देणो, थे कोई दिख्या नहीं, जणा मैं किने पकड़ावां? गंगा कियो वापस आओ। महाराज पाछा आया, गंगा पाणी में करा हाथ काढ़ियो। अब देखो ब्राह्मण देवता चोखी तरह गंगा ने होने रो टको दियो और ब्राह्मण देवता पाछा रवाना हुया। बी टेम रे मांयने भगवान की कृपा लारे पाछी गंगा आकाशवाणी करी, रुको महाराज रुको, भाई कीं दियो जणा मैं भाभी जी वास्ते कीं न कीं जरूर देऊं। कियो काई देवो? गंगा एक होने रो कंगन दियो है। महाराज ने होने रो कंगन दियो और महाराज कियो मन में विचार करियो, ओ हो, वो तो होने रो टको, अब आपां ने होने रो कंगन मिल गयो है, अब आपां रविदास ने देवां कोई नी, ओ कंगन सीधो जार गुराणी जी ने दे। अब देखो भगवान की कृपा। काई कह रहे हो? अब भगवान की कृपा देखो, ब्राह्मण देवता चोखी तरे कंगन लेर पाछा आया, रविदास जी री कुटिया कने राम जी राम करिया। बी टेम रे मांयने ब्राह्मण देवता मन में विचार करियो, काई दे आया म्हारी बेन ने? कियो जरूर दे आया। बेन काई कियो, बेन राम राम किया। वो देखो कंगन गुराणी जी ने पेरायो, हाथ रे मांयने पळपळाट करे बा। एक भगवान की लीला के सांवरे री लीला अटपटी झटपट लखी न जाय, जे झटपट लख लो तो हगळी खटपट। अब गुराणी जी वो कंगन पेर परा राजा रे मेल रे मांयने गया। अब गुराणी जी हाथ आगे करे, वो कंगन वाळो हाथ आगे नी करे, बातां करे। राणी की नजर कंगन माथे पड़ी, कियो गुराणी जी ओ कठूं लाया? ओ कंगन म्हारा पिवजी लाया। राणी रूसणो कर दियो, कोप भवन में जाता रिया। राजा का मेल होतो ना, जणा एक राजा कोप भवन बणाता। राणी बी मांयने जाती रेती, जणा राजा ने ठा पड़ जातो के राणी रीस में है। जणा राजा साहब गया, ए राणी थारे हुयो काई? कियो गुराणी जी एड़ा कंगन पेरे हाथ रे मांयने, मैं जको थारी राणी, थारे लारे आर काई बान्यो? राजा कियो मैं कीं कोनी बान्यो, आगे आर गिरी लादे हमारी। एड़ो कंगन लाओ जद मैं रूसणो छोड़ूं। अब देखो गुराणी जी ने बुलाया, ब्राह्मण देवता ने बुलाया कि ओ कंगन कठूं लायो? कि आ तो सब कृपा रविदास की है। महाराज जी। काशी रे मांयने, कुटिया रे मांयने बैठा है, आपां रे चूतिया बणावे, प्रभु की कृपा से ओ कंगन जोईजे तो राजा साहब जाओ रविदास जी कने। हूँ हालूं थारे हाथ। अब राजा साहब अर ब्राह्मण देवता गया जार, राजा साहब कियो संतां, रविदास जी कियो महाराज, आज म्हारी कुटिया में कोई जूतियां री आवश्यकता है, एक बात नहीं। हाँ, ठीक है, बता जाओ। कियो एड़ो कंगन जोईजे। रविदास जी कियो भगवान का भजन करां, जूतियां बणावां महाराज। हे राजा साहब, कंगन अंगन मैं कोई होनार तो हूँ कोनी जको एड़ो कंगन दे दूं, चोखी जूतियां घणी पड़ी है, एक ले जाओ। कियो नहीं, ओ कंगन थे कठूं दियो? ब्राह्मण देवता पगां रे मांयने पड़गा, कियो हे रविदास जी, आ कृपा थांकाली बेन गंगा री है। मैं वो होने रो टको दियो, मन पाछो गंगा है बेन है जकी ओ कंगन दियो। अब राजा के राणी है जकी रूसणो कर दियो। हे रविदास जी, ओ कंगन आज थे दो बेन कनूं लार जद कीं और राजा साहब माने नहीं तो राजा साहब दोनों ने खत्म कर दे। ये धणियां का राजा है। राजा जोगी अग्नि जळ री, च्यारी उल्टी रीत, करत रहो परसराम जी, ये थोड़ी की पाळे प्रीत। रविदास जी, होच लो अब जिंदगी जोईजे जणा कंगन लाओ। रविदास जी गंगा ने हाथ जोड़िया, बेन कठ गिरे मोल दे रही है। हाँ। अठे कठ गंगा है, रविदास जी कियो गंगा दूर है जावां। कने रविदास जी के कने पाणी की एक कटोती पड़ी, गंदो पाणी हो क्योंकि जूता बणावता, डोरियां भिजोण वास्ते। और भगवान की कृपा देखो रविदास जी हाथ जोड़िया, आपरी बेन गंगा ने याद करी। नीची रे जात चमार की, गुरु करिया मीरा बाई, राजा जी परचो मांगियो, गंगा आई कुंड माई, जाति रो कारण नहीं। पाणी रे कटोते में कर गंगा हाथ काढ़ियो, ले रविदास, लो भाई साहब, काई इतनी बात वास्ते डरो, ओ कंगन लो। रविदास जी कंगन राजा ने दियो। अब देखो कंगन रे है जको कीं कादो लागोड़ो हो, राजा साहब भी झड़कायो, आपरे कपड़ा ने लाग। राजा साहब मन में विचार करियो, रे 1.25 लाख का कपड़ा गंदा हो। अठीने रविदास जी मन में विचार करियो, राजा ने आपां कंगन दे दियो, और अठीने राजा साहब मन में विचार करियो, रे इता पूगता पुरुष, अठे कटोती रे मांयने गंगा आवे, जठूं आपां आगे बा चाली के मन हुवे चंगा तो कटोती में गंगा। आगे बचना कहूँ नहीं चलू। अब देखो राजा साहब कहने लागा, हे रविदास जी, इयां कंगन निकले जणा थोड़ी कृपा मने थोड़ो ज्ञान दिलवाए दो कि ओ कपड़ा रे लागोड़ो है ना, थोड़ो घणी मिट्टी आ मुंडे में ले लो, थाने ज्ञान हो जाए। हाँ। राजा साहब मन में विचार कियो रे, इतो गंदी है चमड़े की आ, ओ कोई मुंडे में लिरीजे? कियो ठीक है। अब देखो राजा साहब मेल रे मांयने गया, आपरा कपड़ा खोल, एक मुल्तानी नाम की धोबण ने धोणा दिया, वो कपड़े रे दाग लागोड़ो हो। और अठीने देखो मुल्तानी धोबण धो धो धापगी, पण वो दाग के उतरियो कोनी। आखिर के मांयने मुल्तानी मन में विचार करियो के दांतों इने रगड़ परो आपां उतारां। बी टेम मुंडे रे मांयने दांतों रगड़ण लागी। मुल्तानी रे मुंडे रे मांयने गियो देखो और सजना तीन लोक को ज्ञान हो गयो। ब्रह्म री बातां रे कई ज्ञान ज्ञान की बातां करण लागी। कोई पूछ्यो, "ओ कांई कृपा?" कियो, राजा ओ है जको दाग मुंडे में लेती आ कृपा होगी। राजा साहब दौड़्या दौड़्या पाछा गया, कियो अब जावां आपां ने इतो ज्ञान करणो। रविदास जी जार कियो, महाराज, वो दाग हो जको तो मुल्तानी रे मुंडे में गियो, अब कीकर कृपा कर थोड़ो मने ज्ञान दिरो। रविदास जी कियो, नहीं राजा, वो समय चला गया। तो रविदास जी कहने लगा, हे राजा, आयोड़ो कंगन की बातां करो मती, ओ कंगन बेन गंगा दियो, आयोड़ो अवसर चूक गया राजा, वो पाणी मुल्तानी पियो। राजा, वो समय चला गया। वो तो मैं बी टेम ले लेतो तो थाने ज्ञान है, लेकिन थाने भी कर्मां में लिख्योड़ो कोनी। के क्यों राजा? के काया का है भाग, भाग बिन पाया नहीं जाता, बिना नसीब के तोड़ के भी फल खाया नहीं जाता। बे रविदास जी लिख्यो म्हाने, जिण दिन कोई ऐसा संत मिल जाए, वही दिन आसी लेखा। जणा के संतां रे चरण कमल रज वंचत है, जद संतां रा चरण मंडे, बठे रज नाव मिट्टी भी पवित्र हो जाया करे। पर भगवान की कृपा जणा के चरण कमल लिपटाई, जिण दिन कोई म्हाने ऐसा संत मिल जाए, वही दिन आसी लेखा। जणा के हरि में संत, संत में हरि है, हरि से अंतर नाई, म्हाने जिण दिन कोई ऐसा संत मिल जाए, वही दिन आसी लेखा। कितनी मोटी बात लिखी है। हाँ? और नरसी जी भी लिख्यो, आप त्याग जगत में बेटा नहीं किसी से काम, वां संतां में अंतर नाई, संत के वो रे साई राम, जिन्होंने मनड़ा मारी लिया। आप त्याग जगत में बेटा नहीं किसी से काम, वां संतां में अंतर नहीं, चाहे संत कहो चाहे राम, जिन्होंने मनड़ा मार लिया। जणा केवे, केवे रविदास ऐसे संतां की महिमा, कोटि कर्म कट जाई, म्हाने सत री संगत मिल जाई, वही दिन आसी। एक तो सजना है आ सत्संग रूपी गंगा, एक आपां हरिद्वार जावां तो बा है गंगा, क्योंकि बा गंगा कुण लाया? आ सत री संगत तो ए सैन परिवार के मांयने आ गंगा रूपी आपां ने मिल रही है, बा गंगा राजा भागीरथ लाई, सागर कुल रे मांयने। राजा सागर के तपस्या करी, गंगा प्रसन्न हुई कोनी। बेटो अंशुमान करी, गंगा प्रसन्न हुई कोनी। अंशुमान को बेटो दिलीप करी, गंगा प्रसन्न हुई कोनी। दिलीप आपरी तपस्या भागीरथ ने बुलाई बेटे ने, ले बेटा आ तपस्या तू करे। भागीरथ तपस्या करी, बुढ़ापो आयगो, गंगा प्रसन्न हुई। शंकर भगवान के जटा रे मांयने स्थान दिरा। भागीरथ आगे चुटियो लियां लियां गयो और लार लार गंगा पीर हुई और भगवान की कृपा आपरे कुल को उद्धार करायो। आज भी आपां हरिद्वार गंगा जावां तो ओ चुटियो लेर आवां, लार गंगा जल लेर आवां। आ जके वास्ते लावां। हैं? आ है ना। तो महात्मा पाछो भजन में लिखे है। केवे संत सगराम हाथ में हीरा आया, गया मूरख रे हाथ जणा घाल गोफणिया में बाया। बावत बावत बाय दियो जद लारे बचियो एक। हीरे री पहचान पड़ी जद रोयो माथो टेक। रोयो माथो टेक एड़ा में घणा कमाया। केवे संत सगराम हाथ में हीरा आया। तो ई चेतावनी पद में आपां ने कबीरदास जी कांई समझावे भाई। हो तूने हीरो सो जन्म गमायो बेटा, तने हीरा संसार हाथ मांय रे, सब जुग सोधे आयो रे, सब जुग सोधे आयो। ए जग रखवाल जोगणो करियो, जग रखवाल जोगणो करियो। ए मूल के मूल रे बतायो, भजन बिना राम। बोलो राम जी महाराज, गंगा माई की जय। नाम राम जी रो लियो, हुंकारा लगावे जकी राम सभा जुगो जुग है। आज भगवान आपां ने सत्संग में मौको दियो। अठे ही बैठ चेतो नहीं करियो तो वो भाई आयो क्यों ही, वो भगवान के घरे रीतो ही। हैं? ई वास्ते अठे आया हां तो चोखी तरह भाव लगा रा पर सुन। अठे आर आपां बातां चीतां कर दी, तो सजना भाई बात है के कां तिल कोरा भला कां लेणो तेल कढ़ाई, अध बिचली कूलर भूंडी, बा दोनों दिनों ही जाए। के तो तिल कोरा भला, के तो सत्संग में नहीं आता तो ठीक रहतो, नींद तो लेता। नहीं तो खराब कोनी। के लेणो तेल कढ़ाई, अठे आया हां तो चोखी तरह भाव लगा सुणो। हाँ। के लेणो तेल कढ़ाई, अध बिचली कूलर कांई, के आपां सत्संग में भी आयग्या, अठे बैठ आपां बातां चीतां कर होई राख लुट्यो कर दियो तो बा अध बिचली कूलर भूंडी, बा दोनों दिनों ही। नींद ही लीरीजी कोनी, सत्संग ही हुणीजी कोनी, वो तो है सजना बा रात है जकी यहीं। मेरा महात्मा लिख्यो के तूने हीरो सो जन्म गमायो, भजन बिना बावरा। के कीकर? के ना तू आयो हरि भजन में, ना हरि गुण गायो, पच पच मरियो बैल रे जाई, खाई पी उठ सोयो, बांधा तूने हीरो सो जन्म गमायो। के वे संत सगराम हाथ में हीरा आया, गया मूर्ख रे हाथ के घाल गोफणिये में बाया। के हीरो कांई, हीरो सजना ओ मानख रूपी आपां ने भगवान हीरो दियो है। के गया मूर्ख रे हाथ जणा घाल गोफणिये बाया, बावत बावत बाई दियो जणा लारे बचियो एक। एक कांई के आ बुढ़ापे री अवस्था, पछे विचार करां के हीरो है जको है ज्यूं गमाई। ए कोई चौधरी बाबू हा। अब देखो चौधरी बाबू हा, खेत रे मांयने गया सजना, तड़का या का सुबह बेगा ई, तो एक चौधरी बाबे ने पारोई कियो, आता यो मांयने 1.25 लाख रुपया री मोहरां। चौधरी बाबू कियो, एक पोतो पणाई ले, एक भाणकी रे मायरो कर ले, घाटो है जको आज उधार ली। अब देखो चौधरी बाबू मन में विचार करियो के मोहरां की रेत रो लागोड़ो, आपां धोपड़ी री ऊजळी कर घर ले। क्या करना थोड़ी। कनी नंदी चाले ही, चौधरी बाबू पारोई तो ले परा'र बी नंदी रे मांयने मोहरां धोवणे लागा। लेकिन धोता धोता पाणी को जोरदार हबोळो आयो, पारोई तो धोता बंद। चौधरी बाबे बठे फड़के उठ गो, रे रामड़ा, म्हारी धोता बेगी रे, रामड़ा, म्हारी धोता बेगी। दिमाग खराब हो गयो। अब देखो चौधरी बाबू घरे आया, बेटा जार, अरे पिताजी कांई हुई गो? रामड़ा, धोता बेगी। डॉक्टर साहब ने बुलाया, डॉक्टर साहब बेगा आओ थोड़ा, बाबे री हालत बड़ी खराब है। हाँ भाई। डॉक्टर साहब आया, बाबा कांई ही बायरो लागे कि बुखार उखार? रामड़ा, धोता बेगी। एक ही बाणी। एक ही बाणी की भी। डॉक्टर साहब कियो, भाई ने इलाज घणी करां, निमोनिया का करां, पीलिया का करां, और धोता बेगी तो पेशेंट कर ली है। ये तो कोरोना ना वैक्सीन को है। अरे, मांगन दवाई कोनी। आया तो बाबे बीपी चेक करता, नीचे 85 ऊपर 105, बाबे उम्र अनुसार बीपी वाली हुई रेडी रेट। हमें आ तारी मुंह लागे कोनी। डॉक्टर साहब किया, बी गांव रे मांयने कोई संत महापुरुष आया, किया के नी संत मिल्या, इतना टाळे काळ जाळ जम चोट, निमण करिया गिर पड़े लख पापन की पोट। संत ने संत मिले जणा करे ज्ञान की बात, मूर्ख ने मूर्ख मिले जणा के थप्पड़ नी माने तो चोखी लात। चाहे दिन वो चाहे रात, लेकिन मिले हाथों हाथ। मोटो बेटो गयो संतां रे पगां में पड़्यो, महाराज, एड़ी एड़ी कथा करो। म्हारे घरे मांयने पिताजी गया जिण दिन खेत घणी नीरो का बात आया जणा एक ही बात के रामड़ा, धोता बेगी। महाराज, की पूगता पुरस लागो? म्हारे बाबे ने हाल देखो नी। संत कियो रे भाई, देखणो कांई, आ मामलो है जणा बाबे रे कीं न कीं चीज रो एकदम लोस हुयो है। बेटो मोटोड़ो कियो, बाबे लोस हुए केरो, घर में रिपे बितो ही है, घाटो ही बितो ही है, नफो ही बितो ही है। कियो नहीं, कीं न कीं बाबे रे एकदम चीज रो लोस हुयो, फड़के हुई कियो बा नाड़ उल्टगी काम करे, एक उकाळी बताऊं देसी, बा उकाळी दीजो, ए चौधरी बाबे ने हुवाण चार रजोइयां ऊपर नाख दीजो, उकाळी असर करी, पसीनो हुई नाड़ ठिकाणे आए तो बताई दे धोता कीकर गी। चौधरी बाबे रो बेटो घरे गयो, उकाळी बताई है, जकी बा तैयार कर परी चौधरी बाबे ने दीवी है। अरे रामड़ा, धोता बेगी, धोता बेगी। यां चौधरी बाबो करता करता चारूं बेटा चार रजोइयां ऊपर नाख, चारूं पल्ला दाब रे हेंठा बैठ। बाहर ही कोनी पड़े। उकाळी असर करियो रे मांयने हुयो सजना पसीनो, अर नाड़ बाबे री पाछी ठिकाणे आई। चौधरी बाबो बोबाळ कियो रे, दाबियो खड़ो रे, जीवते नी मारो। छोटकियो बेटो कियो, मारां कोनी, बताओ धोता कीकर गी। चौधरी बाबो कियो रे, मत पूछो और पूछां पछताओ। अरे आ चीज हूँ बताई दी ना, तो थां चारां में आ बीमारी एक जणे को लागू हो सके। छोटकियो बेटो कियो, अब हुए तो एक ही कोनी, दुई हाथ आयोड़ी, उकाळी दूजी बणाई ले, पण बताओ तो खरी। चौधरी बाबो कहने लागो, देख बेटा, फलाणे दिन गयो जणा खेत रे मांयने एक मोर उपड़ेड़ो, मने पारो कियो हाथ आयो, एक एक मोरी 1.25 लाख रुपया की। मैं कियो एक भाणकी रे मायरो कर दियां, एक पोता पणाई दियां, लेकिन बेटा क्या करे नी, काया का है भाग, भाग बिन पाया नहीं जाता। देखो। मैं पारो कियो ले, अर मोरां ने नंदी में धोवणे लागो, धोता धोता एड़ो हबोळो आयो, म्हारो पारो कियो धोता बेगो, म्हारो कठे ही फड़क्यो, उठ गयो। इतो शब्द कियो सजना, चौधरी बाबू घणी लेट होगा, छोटके बैठे भड़के उठ गो, अरे रामड़ा, बठे क्यों धोई रे, घरे ही धोई लेता रे, घरे ही धोई लेता। चौधरी बाबू कियो भाई दुख उकाळी दो छोटके। तो कहने को मतलब है, टेम सजना भजन कर लीजो, नहीं तो लारा धोता बेगी तो है ही। जणा केवे संत सगराम हाथ में हीरा आया, गया मूर्ख रे हाथ घाल गोपनिया में बाया, बावत बावत बाय दिया, लारे बचियो एक। आ संसार रूपी हीरे की पहचान पड़ी जद रोयो माथो टेक, रोयो माथो टेक, एड़ा में घणा गमाया। केवे संत सगराम हाथ में हीरा। कोई मिल जावे तो सजना राम राम। ए बडेरा लोग आपरा राम राम क्यों करता कि दो ने दो मिलता बणता चार, बणती बीसां की जोड़, 64 कळा खेलती जणा मिलता 7 करोड़। आज आपणी युवा पीढ़ी है, मकाई काई के बेटा के टाटा बाय बाय, राम राम को शब्द छोड़ दियो। हैं? क्यों करता के राम राम सा, राम राम सा, दो ने दो मिलता, दोनों जणा रामा सामा करता, हाथ मिलाता, दो दो चार। बणती बीसां की जोड़, हाथ आपसरी मिलाता, 10 आपरी आंगळियां, 10 ही हामले की जणा बणती बीसां की जोड़। ए 64 कळा काई रामा सामा करे जको निश्चित तौर हंस्या करे, राम राम सा, राम राम सा, मुंडे में दांत दिखे 32, 32 ही आपां का, 32 ही हामले का 64। 64 कळा खेले जणा मिले 7 करोड़। 7 करोड़ काई? महापुरुष बतायो के एक शरीर के ढांचे का रूंगता है जका 3.5 करोड़, 3.5 करोड़ ही आपां का, 3.5 करोड़ ही हामले का। विश्वास नहीं हुए तो सुबह हुरजा में बैठ गिणना शुरू कर दीजिए। हैं? महात्मा लिख दियो जणा के मिले 7 करोड़। जणा महात्मा लिखियो के भाई हमेशा निमण चालणो, कोई मिल जावे तो राम राम। क्यों के नरमाई में नफो घणो, अड़ाई में आटा, करड़ाई राजा रावण करी जणा राम जी काढ़िया चोखा आटा। निमण बड़ो संसार में, नहीं निमे सो नीच, धारा से पर्वत कट जावे, लेकिन ई निमण के कारण गुंदलो रेवे पाणी के बीच। निमण करो माता और पिता ने, उत्पत पालन करिया, निमण करो धरती माता ने, जिण पर आपां पगलिया धरिया, निमण करो अन्न देव ने, जिण से ओदर भरिया, निमण करो चांद सूरज ने, सकल उजाळा करिया, निमण करो ई सत री संगत में, जिण में बैठ सुधरिया, निमण करो अलख पुरुष ने, होई इंद्र होई दरिया, एक बूंद का सकल पसारा, नीर निमाणा में भरिया, आधा वेसो अबळ के पूरा पूर्ण भरिया। गुरु शरणे माली लिखमो जी बोलिया, भाई रे भजन करिया जका ई भव सागर हूं। ई बाणी को बखाण करियो, माली समाज का संत हुया, भारत के मांयने, राजस्थान के मांयने, नागौर जिला चेनार बड़की क्षेत्र में जन्म हुयो। विक्रम संवत 1807 को सोलंकी माली परिवार में, नाम संत लिखमीदास जी महाराज, पिता रामाजी, रामाजी का टीकाजी, टीकाजी का हेमाजी, गुरु खीमजी को एक शब्द लाग्यो, एड़ा भगवान का भजन करिया। भक्ति के प्रताप नागौर 5 किलोमीटर लार रोड माथे सजना अमरपुरो गांव पुजाई थी। ऐसे संतों को आज हम नाक निमण करते हैं। जणा के भाई भगवान को भजन करो, तूने हीरो सो जन्म गमायो के ओ संसार हाट बणिये की। ओ संसार आपणे महापुरुष बाणिये री हाट समान बतायो है कि बाणिये री हाट के मायने अनेक सामान आवतो रेवे, नयो आवतो रेवे, पाछो बिकतो रेवे, पाछो नयो आवतो रेवे। चातरग माल चौगणो करियो, चातरग और आपां भगवान को भजन कर लियो, तो भगवान की कृपा आपां रो बेड़ो पार हो जाए। थोड़ो पाणी गरम कर कस। जणा केवे, ओ संसार फूल सुमल रो सो देख भरमायो, मारी चांच निकळ गई रोई माथो धूण पिचकायो। ओ संसार माया रो लोभी ममता मेल चिणायो। केवे कबीर सुणो भाई संता, आखिर में हाथ कछु नहीं। बोलो राम जी महाराज की। ओम नाम के राम रटीजे रे पयो तसे क्यों ना लीजे। राम जी महाराज की, स्वर्गवासी आत्मा। बड़ो सुंदर लिख्यो। सुख सारण जी महाराज सारण जाटां रे मांयने संत हुया, भारत के मांयने, राजस्थान के मांयने, गोठला कन टालनपुर है, राम सनाई धाम। बे बड़ो सुंदर लिख्यो के मना मुख राम रटीजे, ओ पड़ियो जस क्यों ना लीजे। के क्यों? जणा महापुरुष आपां ने समझायो के भाई ना घसीजे जीभड़ी, ना कोई लागे दाम, ना कोई पंथ निवारण, तू सिंवर सनेही राम। पण आपां कांई करां के आपां केवां आज नहीं काले कर ल्यां, काल काल करता आपां ओ हगळो टाइम गमाई दी। रावण भी बहुत बड़ो राजा, उसने ही काल काल करता सारो टाइम गमाई दियो। रावण कह्यो के धरती में आकाश ने पेड़ियां लगाई देऊं, समुद्र ने मीठो कर देऊं, खारो है जको पूरो, कोई आं लोगां रे पाणी की जरूरत कोनी रहे। हैं? कोई आं पाणी की कमी कोनी रहे आने वाली टेम में। बाप पहली बेटे ने कोनी जावण दूं, अग्नि रे मांयने धुओं मेट देऊं, होने में हुगन कर देऊं, एड़ी एड़ी बातां कर देऊं ई सृष्टि रे मांयने। लेकिन काम आज नहीं, काम मैं काले करूंला, क्योंकि मने कोई खत्म करने वालो जमीन ही कोनी। एड़ो घमंड, एड़ो अभिमान हो रावण। लेकिन जद राम जी ने अग्नि बाण अठे लगायो नाभि रे मांयने, जद रावण हलके हांस लेवो, बी टेम राम जी कियो रे लक्ष्मण, जा तो रावण कनूं ज्ञान ले ले। रावण के आंख्यां रे मांयने आंसू आयोड़ा, लक्ष्मण जी गया। रावण जाते ही कियो रे भाई लक्ष्मण, कांई काम आयो, एक आध और ठोकण की जरूरी, ठोक दे भाई, अब रियो ही कांई है। लक्ष्मण जी कियो नहीं, मने भाई साहब भेज्यो के थां कनूं ज्ञान लेणो है। रावण कियो थने हाल ज्ञान हुयो ही कोनी कांई? कियो कोनी हुयो। कियो रे लक्ष्मण, हाचो ज्ञान ओ ही है कि शुभ काम रे मांयने कदी देरी नहीं करनी, अशुभ काम रे मांयने कदी जल्दबाजी नहीं करनी। अरे एक बात और हमजो के शुभ काम केड़ो, के म्हारो शुभ काम आ के समंदर मीठो करणो, होने में हुगन करनी, अग्नि में धुओं मेटणो, बाप पहली बेटे ने कोनी जावण दूं, एड़ा नियम मैं चलातो ई सृष्टि के मांयने। लेकिन मैं कियो एड़ा काम तो आज नहीं काले कर। कर ल्यां पछे। अशुभ काम हो म्हारो सीता जी ने हरणे को, मैं कियो ओ तो आज को आज ही करूं। हे लक्ष्मण, ओ अशुभ काम मैं टालतो रहणो, टालतो रहतो तो कांई ठा म्हारे मन रे मांयने एक दिन कोई शुद्ध भावना जाग जाती तो मैं एड़ो काम करतो कोनी। तो कहणे रो महापुरुष आपां ने एड़ो समय बतायो है कि शुभ काम रे मांयने देरी नहीं करनी, अशुभ काम में कदी जल्दबाजी नहीं करनी कि अशुभ काम आपां करणे में विचार आवे मन में तो सजना बीने टालता रहो, टालता रहो, कांई ठा आपां एक दिन मन सही हो जावे, वो गलत काम कोनी। तो बी टेम रे मांयने दूसरी बात रावण कियो रे, हे लक्ष्मण, एक भायां भायां रे बीच में संपत्ति राखणी, क्योंकि भायां री भीड़ तो भायां तणी भागे, भाई रूसे जणा पाड़ोसी रो मौको लागे। क्योंकि भायां में भलपण हुए जद बैरी माने काण, टिंटोड़े समझ उड़ी दिया इन परिवारां के। थां भायां भायां में संपत्ति जणा मने अठे आज ओ बाण लाग। म्हां भायां में संपत्ति नहीं ना, तो राम जी ने पूछ के ओ नाभि रे मांयने अमृत को कुंड कुण बतायो? म्हारो भाई विभीषण बतायो। ओ विभीषण ओ अठे नहीं नाभि में भेद नहीं बतातो ना, तो हूँ आज मरतो न कोई काल। सब मोटो एको ज्ञान है कि भायां भायां में संपत्ति राखणी। वो रावण कम राजा कोनी, त्रेता युग रे मांयने सतयुग हुयो 17,28,000 वर्ष को, फिर बाद में मांयने आयो त्रेता युग 12,96,000 वर्ष को, द्वापर 8,64,000 वर्ष को, ओ कलयुग 4,32,000 वर्ष को है। इण मांयने एक ही महापुरुष आपां ने बात बताई कि कलयुग केवल नाम अधारा, सुमर सुमर नर उतरो पारा। के बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। जणा महापुरुष समझायो कि रावण जेड़ा कोई समय जातो यो, ब्राह्मण के घर को शरीर हो रावण, ब्राह्मण के घर को शरीर, ब्रह्मा जी रो पड़पोतो, पुलस्त ऋषि रो पोतो, विश्रवा को लड़को, कैकसी माता, कुबेर जेड़ा भाई, कुंभकर्ण जैसा भाई, विभीषण जैसा भाई, मेघनाथ अक्षय कुमार जैसा लड़का, मंदोदरी जैसी पत्नी, हेमा जैसी सासू, सुंड जैसा नाना, मारीच जेड़ा मामा, तारका जेड़ी नानी, सूपरखा जेड़ी बेन, लेकिन अनीति हूँ जात है राज तेज और वंश, तीनूं ताळा दे गया रावण केरू कंस। अनीति का घोड़ा मैदान में थाके, विश्वास राखे जणा मां भगवान की कृपा फल पाके, महापुरुषां रा शब्द सत्संग में भाके, देखो राम जी रा जीव किता चाके, जका ने भगवान घणी होरा राखे नहीं, जका चारां कानी ऊभा घणा ही झाके, कोई पल्ले पड़े नहीं कोई बात। इस वास्ते भगवान के नाम का सुमरण करता रहो। गाड़ी कई आपां कन कागज हुए, प्लॉट की रजिस्ट्री हुए, गाड़ी का कागज आपां विचार करां 2025 में रिन्यू कराई लिया, लेकिन आ पांच तत्व वाली गाड़ी लिया बैठा, कोई कनी कागज हुए तो हाथ खड़ो करो कि म्हां कन म्हारे हरीर का कागज है, 2025 में रिन्यू कराऊं। सजना, 2021 कोई भरोसो को है नहीं, दिसंबर लेवां कि नहीं लेवां। जन्म लियो जाने मरणो पड़सी, मौत नगारो सिर कूटे रे। लाख उपाय करो मन कितना, बिना भजन नहीं छूटे रे। जम राजा रो आवे हुलरियो, प्राण पलक में लूटे रे। हिचकी आले हजीरो आले जद नाड़ियां तड़ातड़ टूटे। पछे हंसा निकल जावे, ई कायो आ लारे खाली रेवे तस्वीर। घणा मनाया दाई देवता, घणा मनाया पीर, आवे परवाणो भगवान के आ जाणो पड़े आखिर। एड़ो आपां विचार राखां, एक तो आपां राम जी ने याद राखां, एक आपां जिंदगी रे मांयने मौत ने याद राखो, आपां कदी गलत काम कोनी कर सकां। आ व्यासपीठ की बात है। ए चीजां ने आपां दो चीज, एक तो भगवान ने, एक आपां मौत ने हमेशा याद राखो कि एक दिन ए गया तो एक दिन आपां ने जाणो। और कबीरदास जी लिख्यो, कबीरा थोड़ो जीवणो घेरो करियो मंडाण, ओ राम जी घेरो करियो मंडाण, पड़ोसियां में बीतगी अब अपने में जाण। कबीरा थोड़ा जीवणा रे घेरो कर लियो मंडाण। हैं? पड़ोसियां में बीतगी अब अपने में जाण। जरा महापुरुष लिख्यो के आपां घमंड करां के म्हाकन इता रुपया है, इतो परिवार है, म्हारो कोई काई बिगाड़ सके, लेकिन महापुरुष आपां ने बाणी में समझायो कि काया माया पावणी और कन्या करे होई, ए राखड़ी रेवे नहीं ऊंट तले पत कोई, मना मुख राम रटीजे, ओ पड़ियो जस क्यूं ना लीजे। जरा महापुरुष और बतायो आपां ने कि ओ मन मेरो घोड़ियो और हुनर करे हजार, मन वंछा बाजी रची अंत लिख्या फल देख, मना मुख राम रटीजे, ओ पड़ियो जस क्यूं ना। भगवान किता असारा करे आपां ने, आपां हमजां कोनी। बुढ़ापे री अवस्था आवे, आपां रा बाल धोळा कर देवे, पण आपां काई करां, दही लगाई दे, काळा कराई। सुख सारण जी महाराज काई लिख्यो? धोळा धणी पटाविया बाबा मत कर काळा केस। सुखिया सारण परवाणा भेजिया ए मरणे का संदेश। हैं? धोळा धणी पटाविया बाबा मत करे काळा केस, सुखिया सारण परवाणा भेजिया ए मरणे का है संदेश। संदेश। हाँ। जरा केवे लख 84 भुगत के ओ पायो मानुष जीव, सुख सारण भज राम ने ओ अवसर आयो है, मना मुख राम रटीजे। हैं? एड़ो अवसर आपां ने बार बार नहीं मिले कि अवसर मिनखां देही मिल्यो है, ओ नर नारायण शहर मिल्यो है। अब मत कोई गाफल रीजो, हरि भजन में बैठ भाया हरि भज लावो। बोलो राम जी महाराज की। काई बतवे कोई गावण आयोड़ा नहीं? बता दो। करवर सरवर संत जन 14 बरसे में परमारथ रे कारणे आ च्यारूं धारियो रे। सत्संग बड़ी संसार में, अरे कोई बड़भागी ने पाया रे कोई। सत्संग बड़ी संसार में, कोई बड़भागी ने पाया। बोलो राम जी महाराज की, स्वर्गवासी आत्मा की। सत्संग बड़ी संसार में कोई बड़ भागी ने पाया। कला मोटा भाग वे जणा आ सत्संग मिली है। सदा ना बोले कोयला, सदा नहीं खिलता फूल, सदा सत्संग नहीं मिले, सद हुए आपरा भाग्य अनुकूल। भगवान की बड़ी कृपा और बड़ा आपरा मोटा भाग वे जद आ सत्संग मिले है। जरा महात्मा लिख्यो के इस सत्संग से कुण सुधरिया? के सत्संग सुधरिया वाल्मीकि सी, आ जगत की प्रीति लागी फीकी। वाल्मीकि एक रत्नाकर नाम का डाकू हा। कोई रत्नाकर निकलतो आपरे एरिया रे मायने, बिने पहली तो मारता, पछे बिने बेरे मायने नाख देता, और वो जको माल लूट लेता। एक बार कोई संत महापुरुष मिल गया। वाल्मीकि की तीर कमान माथे आप तीर चाड़ पर कियो, महाराज सावधान हो जाओ। संत देखकर मन में विचार कियो, रे भाई, है कुण तू? नाम मारो रत्नाकर। रत्नाकर को नाम लियो और सजना महाराज ने धूजणी छूटगी, मन में विचार कियो रे, बहुत बड़ो पापी है। कोसां कोसां माथे तो रत्नाकर को नाम चाले के एड़ो डाकू है, वो मिनखां ने कईयां ने खत्म कर बेरा भर दिया। अरे भाई, मैं तो संत हूँ, मैं भगवान का भजन करां, तू भाई मने मारी क्यों, म्हां कनूं काई लई? कियो महाराज, नेम है मारो तो, हुई जकी तूमड़ी हाथ आई तो ही चोखी लागे। तो बाप, आ तो ई ले ले। कियो नाम मारो रत्नाकर है, इयां कीकर ले लूं? जे इयां ले लूं तो मारो नेम खंडित हो जावे। मारो नेम है के मारणो, अरे पछे सामान लेणो, पछे बैरम देखणो। हाँ, महाराज कियो भाई, आज इने समझाणो पड़ी। बीरा मारा जुग सपने की बाजी, चेते तो तू चेत बावरा, घंटी लारली बाजी। सपने में बांझ पूत ने जायो, मंगल बाई हुई राजी। सपनो खुल्यो जदे पूत ने दीख्यो, रोवण लागा माजी रे बीरा मारा जुग सपने की बाजी। चेत जाओ भाई, बीरा मारा जुग सपने की बाजी, चेते तो तू चेत बावरा, आ घंटी लारली। आज भी रत्नाकर ने आपां समझाई द्यां तो ओ समझे, नहीं तो ओ समझे कोई नहीं। संत कियो रे देख भाई, तू ओ पाप करे, ओ पाप तो तू करे, लेकिन ओ पाप रो है जको कोई बंटवारो ही है कि तू एकलो ही लेई रो? हाँ, बंट करी कोनी। कोई बंट करी कोनी करी। रत्नाकर कियो बंट कीकर कोनी करी? हूँ लूट ले जाऊं, मारे पिताजी जीमे, मारे माताजी जीमे, टाबर जीमे, टाबर जीमे, घराली जीमे, ये हगळे पाप को बंट तो ले ही थोड़ो थोड़ो। संत देख रे बोलिया, देख भाई, हाची बात बताऊं, महापुरुष लिख दियो, साच केतां डरिए नाई, उजड़ केतां खड़िए नाई, दगो किसी से करिए नाई, राम सिंवरतां संकिए नाई, हळकी बात हुंकारो लगाजे नाई, दान देर लारूं पिछताजे नाई। हाची बात आ है रत्नाकर, आज साल तू पूछ रिया के ई पाप कुण कुण लेवाळे ई पाप? कियो महाराज, के गेला मने ही बणाणा, नाम मारो रत्नाकर है, बणाऊं जके हूँ बणाऊं। मने लागे हूँ अबार घर पूछने जाऊं तो लारूं तो किड़ गया। महाराज, पूछा उछा कोई नहीं कोनी। महाराज कियो देख भाई, तू मारी बात नहीं माने तो तू मने इयां कर पेड़ के बांध दे हेंठो। गुड़दावणो ठोक रे, हाथ कर दे लारा नी, पछे मैं खोलूं कीकर, पछे तू जार पूछीजे। रत्नाकर कियो बिल्कुल बात तो महाराज सही है। जे महाराज होत लीजो, घर का लेवाळ बण गया ना पाप रा, तो महाराज आंटा कोजा गला काढूं ना, हैं? नहीं तो एक तीर के मांयने पैकड़ बोले, पछे महाराज होत लीजो, कियो जा पूछ रा। रत्नाकर गयो घरे, तो आगे मन में विचार करियो, पिताजी कियो रे आज बेटो बेगो कीकर आयो, आज हो सके बोवणी बटा टेम ही हो गया। अरे रत्नाकर आज तो जल्दी बेगो आयो नी भाई। कियो पिताजी, एक बात बताओ कि ओ अपराध मैं करूं, अपराध को नाम लियो और पिताजी ने ठा पड़ गयो कि ओहो, आज कोई मिल आज कोई महापुरुष पक्का मिलिया, नहीं तो ई रत्नाकर के मुंडे मूं ओ शब्द, ओ तो लोगां ने मार तो हके ही कोनी, आपां घणो ही हमजायो बेटा कोई धंधो चोखो पकड़ लो, पण ओ आपां री मानी कोनी, आज ओ शब्द। पिताजी कियो देख रत्नाकर, हाची बात बताई तू कि माँ बाप को फर्ज हुए, क्योंकि माता पिता द्वारा आपां शरीर में आया। आज कई भाई माता पिता के हामी बोले बड़ा दुख देवे, क्योंकि महात्मा लिख दियो कि आपां रो सात धातु द्वारा शरीर बण्यो है, इण मांयने चार तो है माता रा धातु, तीन है पिता रा। एक माँ रो हलो है, जणा हगळा ऊं ज्यादा आपां ने माँ याद आया करे। कुणी पर लागे तो आपां काई केवां, होई मावड़ी है, या कोई बल के होई बाप रा रे। क्यों? एक माँ तो एक माई वे, एक जन्म देने वाली माता, एक धरती माता, एक गौ माता, आरो ऋण आपां कदी उतारी कोनी सकां। याद करो गौ माता के खातर तेजो जी महाराज हुआ खरनाल के महीने धोळिया जाट, विक्रम संवत 1130, माघ शुक्ल पक्ष चौदस, बार गुरुवार, पिता तार जी, गोविंदराज जी, नरपाल जी, विजयराज जी, माता रामकुमारी बहन राजल, गौ माता के खातर सासरे पनेर गियोड़ा अपने प्राणों की आहुति दे दी। आज ऐसे सूरवीर तेजाजी महाराज को संसार में नाम अमर हुआ। अमर हुआ। पाबूजी राठौड़ राठौड़ राजपूतां रे मांयने, भारत के मांयने, राजस्थान के मांयने, जोधपुर जिला फलोदी तहसील कोलूगंड गांव रे मांयने, पिता दादर जी, दादो आस्तम जी, अमरकोट सूरजमल जी सोढा री पुत्री फूलंदे रे साथ में चौरिया में बैठा फेरा खाव्या। देवल भाई चारणी की गायां की झगड़ो झेल्यो, आपरे बेनोई ऊं साहिल का जिंदराव खींची ऊं झगड़ो झेल्यो और झेलता झेलता अपने प्राणों की आहुति दे दी। आज कोलूगंड के पाबूजी का खेड़ा बाजे। जननी जणे ऐसा जणे, भगत दाता के संतन के कोई सूर, नहीं तो रहीजे बिन जणी, थारा मती गमाजे नूर है। पिताजी कियो, देख रत्नाकर, पाप की बात करें तो देख, माँ बाप को फर्ज हुवे कि बेटे ने मोटो कर दो, पाल पोस बनाई दो। और म्हारो फर्ज तो उतर गयो, थारो फर्ज है म्हारी सेवा करने को। चाहे पाप कर लिया, चाहे चोखी तरह कमा ला, म्हाने थाने घालनी पड़ी, सेवा करनी पड़ी। ई थारले पाप आपां लेवाळा को हां। जार माँ ने पूछ्यो, माई कियो, बेटा है पिताजी के जकी बात ना करे। पत्नी कने गया, पत्नी कियो, देखो पतिदेव, बांधी जको अठे नी री। आपां तो ई पाप लेवाळा आपां हां कोनी। मन में विचार करो, टाबरां लई छोटा छोटा ने पूछे ही कईं। हैं? मैंने की दी जकी तो पूछ ली, महापुरुष कह दी जकी हाची बात है। अब चूक्या तो 84 पक्की है। देखो, पाछा रत्नाकर गयो, जार संतां रे पगां में पड़्या, महाराज, माफी चाहूं। मैं थाने बांध दिया। हाँ, गलती। आंख्यां रे मांयने आंसू पड़ लिया है। संतां ने ध्यान होगो के रत्नाकर ने ज्ञान पक्को हो गयो है। देखो, के तो मिनखां ने मारतो, अब देखो, आंख्यां में पाणी आया, जार केवे, संतां, मैं थाने बांध दिया। हाँ, गलती कर ली मैं। गलती कर दी। वाह। संतां ने चोखी तरह खोल्या है, कियो संतां, इस संसार के मांयने कोई किसी का नहीं है। अच्छो काम करां तो अच्छे की पूछ है, और भूंडो करां पूछ जरूर है, पर लोग बात भी हिसाब ही पूछे है। अबे भगवान की कृपा संतां शब्द दे दो, भगवान की तो कितने कृपा भजन ही करां। बे रत्नाकर एड़ा भगवान का भजन करिया, चोखी तरह एकांत में बैठ राम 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 करता करता कई साल बीतगा। उदई लागी पूरो चोखी तरह, उदई के माथे ढेपो बंधगो है। उदई ने किया करे संस्कृत में वाल्मीकि, जना नांव तो रत्नाकर हो, लेकिन नांव पड़ियो वाल्मीकि। पाछा संत हागी आया, मन में विचार करियो रे, आपां वाल्मीकि ने अठे छोड़ गया रत्नाकर ने, अब देखां कठे है। उदई के मांयने नांव आवे राम राम। जार उदई ने डोडी करी तो आगे रत्नाकर भगवान का भजन कर दिया। कई साल पहली रामायण की रचना कर दी वाल्मीकि ने, कियो एड़ी राम जी अवतार लेवेला, रावण ने खत्म करेला। सजना देखो, कई हजार वर्ष पहली रामायण उन्होंने लिखी थी, वो थे वाल्मीकि। और वा वाल्मीकि की लिखोड़ी रामायण संत तुलसीदास जी ने उसको अवध भाषा के अंदर उसको रामचरित मानस का रूप दिया था। समय लगा 2 साल 7 महीना 28 दिन। वो संत तुलसीदास जी थे ब्राह्मण जाति रे मांयने, भारत के मांयने, उत्तर प्रदेश राज्य, बांदा जिला, राजापुर गांव, विक्रम संवत 1554 श्रावण सुदी सातम के दिन जन्म हुयो। पिता आत्माराम जी दुबे, माता हुलसा देवी, पत्नी रत्नावली, ससुरो द्विवेदी। गुरु नरहरिदास जी को शब्द लाग्यो, तुलसी तुलसी क्या करो तुलसी वन का दास। भगवान का भजन करिया जणा बे बणी गया तुलसी दास। हैं? ऐसे भगवान का भजन। जाके सत्संग से सुधर्या वाल्मीकि जी, जगत प्रीति बाने लागी फीकी, रामायण रच दीनी नीकी। लागा भगवान की भक्ति में एड़ा देखो बे निर्भय हरि गुण गाया, कोई बड़ भागी ने पाया, आ सत्संग बड़ी संसार में। जणा के सत्संग से नारद ऋषि आई, के दासी पुत्र घर सेवा पाई, के नारद जी पहली टेम रे मांयने के दासी का पुत्र हा, दासी ही जकी कोई ब्राह्मण जी की नौकरी करती। ब्राह्मण जी वेद को पाठ करता, चोखी तरह बांकी संगति करी ना, तो चोखी तरह ध्यान लगायो, जना जन्म ब्रह्मा जी घर पायो। हैं? इतनी सत्संग की महिमा महापुरुषों ने बताई है। तेरा महात्मा लिख्यो, घट से प्रगटे अगस्त मुनि ज्ञानी, सत्संगत की महिमा जाणी, तीन चळू में पियो देखो सागर पाणी। ऐ तीन चळू में पी गए थे। जरा महात्मा लिख्यो कि सत री संगत निस दिन करिए, हरदम ध्यान हरि का धरिए, रविदत्त कहते कुकर्म से डरिए। है? और भगवान की कुकर्म से हमेशा कर्म अच्छो करतो रहो। तने पान फूल फल चाहिए, बेल ने सींचतो रहिए, बेलड़िया ने फल फूल लागा, तेरा जन्म मरण बहु भागा, काई सूतो बारंबार, अब तू जाग नी मूर्ख है। आखिर में एक दिन मरणार बट राम घर लेखा। तो महापुरुष पाछो काई लिखे? हरि ओम। राम। अरे कर लेणा करी कमाई। आ वाणी हमारे भारत के मांयने, राजस्थान के मांयने, नागौर जिला, आपां डीडवाना रोड चालां, 20 किलोमीटर रोहल गांव, नागौर रोहल गांव का एक जलवाणिया जाटां रे मांयने संत हुया, नाम हो सुखराम जी महाराज। जकां रे जियाराम जी कुछ शब्द लाग्यो। तो वे सुखराम जी आपरी वाणी में कांई लिखे ई चेतावनी पद में। कर लेणा करी कमाई, अरे ले लियो बहुत भलाई।